हाय, प्रेम से बोलो शिव शंकर भगवान की, हर हर महादेव, घर घर महादेव। रास बिल्कुल सुना सुना लगेला। मैं चाहूंगा आप आएंगे मंच पर नितेश कश्यप जी। बहुत बहुत धन्यवाद। चलिए हमने लगा थी मंच में आवाज नितेश कश्यप जी के, और जब नाचे लगी बहुत ही खुशी कर बात, फिर से नाचते रहू, हमरे कलाकार बन के साथ देते रहू। कहे ना धैन आही हमरे झारखंडिया, कल की हमरे कर माय भाषा लागे नागपुरिया, प्रेम रूपक पछरा में हमेशा भिंजते रहू, हर दुख और दर्द के भुलाए के नागपुरिया कर गीत में रिझते रहू। चलिए हमरे करती शुरुआत फिर से नाचे वाला गीत, आधुनिक नागपुरी वाला गीत के साथ भाई नितेश कश्यप जी मंच उपस्थित हैं और लगातार फरमाइश वाला गीत है। चलो हमरे कर बीच हमरे कर कॉमेडी कर आन और शान मजबूल खान कर छोट भाई नितेश कश्यप जी उपस्थित है। कुछ हंसी मजाक हुई, कुछ माहौल वाला बात हुई भाई नितेश कश्यप जी के साथ। चलो हमरे कर अब शुरुआत नितेश कश्यप जी, चूंकि जब रोज आविला एक से एक कॉमेडी होवेला, सबका चेहरा में मुस्कान आ जाएला। बारी हुआ थे इनकर गीत के सुने कर रोने कर पसंद के सुने कर, और जेवन हिन्ने हुने हुई उनसे आग्रह है चूंकि डांस करे ले तैयार हो जाओ, कल कि फिर से धमाका वाला गीत, नाचे वाला गीत, कुछ नया वाला गीत फिर से हमरे करब शामिल इनकर आवाज के साथ नितेश कश्यप जी। आप पीछे वाले बाचले है के खान ले, हम तो सिराए के लगा था। बहुत सारा गीत का फरमाइश है, बड़ भाई बटले फरमाइश है, गेसवे मंडा पूजा कमेटी कर भाई बटले फरमाइश है, आलू गोभी भाटा बिलाती का ये होना चाहिए का, लेकिन ठीक है एक ठो गीत तले हमें फिर होने जाओ का। हाय। क्या बात, धन्यवाद।